हरदी चढ़ावे लेना। आगे माई कवन बाबा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कवन बाबा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कवन बाबा हरदी चढ़ावे लेना। आगे माई बाबा से बाबा अपना बाबा ना। आगे माई आपन बाबा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन चाचा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कवन चाचा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन चाचा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन चाचा हरदी चढ़ावे लेना। आगे माई चाचा से चाचा अपना चाचा ना। आगे माई आपन चाचा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन मामा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कवन मामा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन मामा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन मामा हरदी चढ़ावे लेना। आगे माई मामा से मामा अपना मामा ना। आगे माई आपन मामा हरदी चढ़ावे लेना। आगे माई कौन भैया हरदी चढ़ावे